ना। तू कित चाली है गुड़ ठा के? जीजी, वो गाय आ रही है बाहर ने, तो उसने गुड़ दे के आऊँ हूँ। क्यां तै फ्री में आवे सै के? अर तेरे तै कितनी बार समझा राखी सै। जीजी, फ्री वाली कौन सी बात सै? अर छोटा सा टुकड़ा ही तो लिया है। इससे ना गुड़ गाड़ खुआण तै कुछ ना होवे, जो बात सै वा सै। बार बार मेरे मुंह तै मतना कुहाया कर तू। के बात सै, के होणा है? गाय माता की सेवा करणी कोई गलत बात है, नू बताओ आप। मन्नै नू भी बेरा है, सेवा तू क्यां तै करे सै। क्यां तै करूँ हूँ? तन्नै ना बेरा? जीजी। वा जो दिक्कत सै ना, वा तेरे भीतर सै, चाहे तू किम्मे खुआ ले इस गां नै, वा तो होणे हैं जब होणे हैं, अर मन्नै तो ढंग लागदा कोनी। जीजी, क्यों सारी हाण ताने मारे जाओ? यो है ना, भूस्या सा मुंह करण की जरूरत ना सै। तेरे तै जितनी कही है ना, उतना कर लिया कर। कोई जरूरत ना है गुड़ गाड़ खुआण की। फिर जीजी, एक बात बता, गाय माता की सेवा करांगे, भगवान अपणा घर ने बढ़िया करेगा सारी। क्यों समझण ना लाग रही तू? मेरे तै समझाण की जरूरत ना है, अर ना मेरा हाथ लाण की जरूरत। थोड़ी दूर होकर बात कर सके है। म्हारे बाळकां पर परछावा पड़ जाएगा इसका। के बोलण लाग रही है तू? तू तो सोच ले कम से कम। मैं ठीक बोलण लाग रही सूं, जो बोलना चाहिए। हे भगवान। 3 साल हो गए तन्नै आई नै। तो फिर के हो गया? और जब भगवान ने मेरे बाळक ना दिए तो इसमें मेरी के गलती? ना, तेरी क्यां नै गलती है? गलती तो म्हारी सै ना। मेरी के गलती सै? ये ढोंग खिंडा राखे। बोल बाली, इस गुड़ नै ले जाके भीतर धर दे। जीजी, ठीक सै, तम जिस तरह कहोगे मैं नू ही कर लूंगी, पर कम से कम बार बार ये बांझ होण का ताना ना दिया करो मेरे तै। तो बांझ तै बांझ ए कहा जागा, तो और के कहा जाओगा? दो दो बाळकां की माँ कहूँ तन्नै। अरे, ये आपके बाळक सैं, ये भी तो मेरे ही बाळक सैं, ये किसके हैं? अच्छा, तेरे बाळक कद तै हो गए ये? मेरे बाळकां के अंदर लखाए भी ना जाइए, परछाई भी ना पड़न दूं तेरे बरगी की मैं। मेरे सैं, आपने तो किमे। जीजी। तू है ना, ये जुकाम पड़या है, यो कर ले, तो ठा मुंह और चल दे। फोन और भैंस दी, इसकी बोल बाली, ले जाके भीतर धर दे। किसका सै बेरा नी। बेरा था मन्नै, आप एड़े ही मिलोगी। पशुआं नै भी कितनी समझ है ना, उननै भी बेरा रहवै है, हाँ, किस घर में सेवा होवेगी अर किस घर में ना। पर बेरा ना, आजकल के माणस क्यों ना समझते। माँ, बस तू रोज मन्नै दर्शन देण आ जाया कर। दुनिया में बेरा ना किसे किसे ताने दिए जावे है। जो चीज माणस के हाथ में ही कोन्या, उस गलती की भी सजा देण लाग जावे है। पर माँ, मन्नै आप पे पूरा भरोसा है, आप मेरी उम्मीद ना टूटण दियो बस। मन्ने जचानी पड़ेंगी, कोई सा नू नहीं, इन्ना आके जचा दे। फिर सांझ के सोटा मार लेंगे, इब क्यों दोफारी में लाग रही है? भूंडी लागे है ये, के करूँ ना करूँ तो इनने सही। चटका लगा दे, क्यों फिर कह दी दुखी हो, ठीक कहूँ सै तेरे तै। लगाइयो फिर शाम ने। और वो राहुल कोनी लेके गया सुबह ना डॉक्टर के, बढ़िया डॉक्टर सै वहाँ। दिमाग खराब हो रहा है के? कितने पीसे लगाओगे? पेड़ के लागे है के? तोड़ तोड़ के लगा दोगे, पीसे लाग जाएंगे और हाथ किम्मे नहीं आना। दे मेरी सासू खाण ना बाजै सै, ऐसा सही बोल सकै सै। सही कहूँ। देख लिए घर सै के ना सै। मैं सही कहन लाग रही, जो भी कहूँ हूँ। थारा हो लिया। अरे के करोगे डॉक्टर के ले जाके, जब उसका किमे होना है नहीं, बांझ सै वा तो। अरे या बोर आली सै ना, 20-20 साल पाछे बाळक होए सै, इसी बढ़िया डॉक्टरनी सै, और ल्याऊं तो झोली भरे सै जमा सही। इतना विश्वास तो कहन लाग रहे हो, जब नू कह रही, बड्डा तो बड़ा डॉक्टर के दिखा लिया बहू, होना है नहीं इसके किमे। तो किमे हो जा ना, तू ना होण दिए, मेरी सासू की है ना आगे बोलेगी। मेरी बात सुनो, जो घर में मैं करूँ ना, मन्ने करण दिया करो, रोक्या ना करो। तो इस बहू के घेटी में गूठा दे देगी, मन्ने बेरा सै। गूठा देती ना तो जिंदी ना पाती है इबने। कसर भी कोनी रह रही। के बात? के घोल के पिया दिया? अरे जटेला धाम पर ले जा था, माथा टेक आया और के बेरा भगवान सुण ले, ओड़े भी तेरा नाक मार दिया, बोले के धामा बध रह्या सै। कितने देवते पूज लियो, कितने डॉक्टर के दिखा लियो, किम्मे नहीं होणा। और या बेचारी गऊ माता ज्या सही ने पाणी प्या दे सै, एक आधी रोटी दे दे सै, इस पर तेरा रोणा पड़्या रह सै। रोटी, इतनी रोटी दे सै, और गुड़, मैं को इतना गुड़ दे दे है, जितना लेके आओ ना उतना थोड़ा। अरे गऊ माता की सेवा तो भवसागर तै पार तार दिया करै आदमी नै बावली। गऊ माता की सेवा पूरा देश करे है, पर इस तै न्यारा। लुटाण लाग री घर नै या। के लुटा लिया बता, ये बासी रोटी सै, एक तो गऊ माता की रोटी सब काढै घर नै। हो रही है गऊ माता, जे गऊ माता इतनी अच्छी होती ना, तो घर घर बंधी पावै, न्यू हांडती ना पावै। ये लोगां की नीत बदल गई, ठीक सै, काम करके राजी कोन्या। सतयुग में घर घर गां बंध रही थी और काम करे ना घर घर गां भी बंध ज्या। तो अपने मुंह तै कहण लाग रहे हो, बंध रही थी, तो ना बंध रही ने। जे गऊ माता की सेवा करण तै बाळक हो जा, तो दुनिया बाळक पैदा कर ले। अरे काम करके राजी कोन्या, आजकल भैंस को राख देना, जी कहूँ सूं, काम करे तो गऊ माता तो और फल देवे। वा बणी बणाई तो देण लाग रही है, गुड़ आवे है बाजार तै, और के सेवा करे है वा? सानी सपाटी लेकर के खेत में जाके ने। तन्ने तो कितनी ही कह ले, कितनी ही ना, तन्ने तो ओळी बात करणी सै। ओळी, मैं तो सारी सीधी बात कहूँ, ओळी लागे थमने, थारो हो लिया दिमाग खराब है। मेरे गैल माथा ना मारो। बेरा कोन्या किसा गुस्सा मेरे पै तारी जागी। ये ईंट न्यू सोचै है ना, आप तक कोन्या पड़ा, ये गुस्सा मेरे पै ना तारै ईंटां का। ये तो जचाओगी जी जचाएंगी। फिर थम क्यों ना हाथ लगाते? फूक दे नहीं ना मेरी सालियां नै। मैं तो मेरा जी चाहे मैं सब क्यां नै फूक दूं। हाँ, तेरा जी चाहे तो आग लगा दे। लगा दूंगी। डिगर जाओ रे, तो मेरा दिमाग ना खराब करो, जाओ। दिमाग खराब ना करे, फट फट बाजी जागी। बड़ बड़ बुलवाए ना करो ना। बता, फिर की दिन फिर बहू खातर कहूँ था, सारा टांग अड़ा दी तने। बस टांग, मैं टांग अड़ाऊं तो ढूंढ बसता नहीं। तेरे भी 2 साल कोनी होए थे, तू तेरी याद कहाँ खातर गई थी बालाजी, फिर इनको दे मैंने कैसे? मैं इनको जो धकी बात है, उन्हें धकी रहन दे। डोगिया तो खाल तार दी, फालतू ना बोलो, बढ़िया रहेगी। रहन दे, कदे वास्ता बुंदा लागे। गाम तमाशा देखेगा अड़े। गाम तो तेरा ही तमाशा। बताऊं कितने? बता ना, आ जा, ले बता। अरे मर ले, ठीक सै। मैं इनको गाम में तमाशा ना दिखाओ। मेरी सासू को सवेरे कितनी कह ले, नकटी हो रही है। खा लिए तो टूक, शाम से मैं दूंगी। तू कौन खागी, तू भूखी रहेगी, गोबर खागी। मैं क्यों भूखी रहूं, भूखे रहो थम। समोसे खा आऊंगा, पिलसण मिला सै तू। हाँ, समोसे खा लूंगा, खा लिए ना दिखा। मेरे पे डंडा ठावे सै। हाँ? के बात होगी? बात के होवे थी? आपने सारी बात का बेरा है। सारी बात का बेरा है? कौन सी बात का? हैं? एक बात बताओ, भगवान ने सारा दुख अपनी किस्मत में लिख दिया के? फिर भी बावली बात, मन्ने कितनी बार समझाई तेरे तै, अक ये बात ना करया कर। अरे अपना हाथ में है के? देख, वो भगवान कहा करे ना, अब भाई सब की सुनाएगा, अपनी भी सुना कदे ना कदे तो। कोनी सुने, अपने नाम का तो भगवान ही रूठा बैठा है। स्याणा, मेरा खून फूका है। जब पड़ोस में मैं बालकां ने खेलते देखूं ना, सबके मम्मी पापा रहवे हैं भी तो किस तरह भी। मैं भी न्यू चाहूँ, मैं माँ बनूं, कोई मन्ने माँ कहवे, आपने पापा कहवे। चुप हो जा, भगवान सुनागा अपनी। कद सुनागा? अरे 100 साल में तो कुरड़ी की बावड़ा हो सै, आपां तो इंसान ना फिर भी, हैं? स्याणा, मैंने तो उम्मीद छोड़ दी। जितनी बार भी आप डॉक्टर के गए हाँ, डॉक्टर ने एक ही जवाब दिया है कि तू कदे भी माँ ना बन सके। कोई बात कोनी, कई बार है ना, मतलब बस हो जाया करे न्यू है, पर संसार में सारी चीज है, धरती पर सारी चीज है, आपां ने भी है ना, जरूर नसीब होगा यो सुख। बेरा ना किस मिट्टी के बने हो आप। हाँ, बस मेरे आगे ये बात करो हो, नहीं दुनिया, वे तो आप तै भी ताने मारती होगी। पर कोई ताने कोनी मारते, ठीक है। हैं? अर वो कहा करे, समाज में तो जितना मुंह, उतनी ये बात। क्यों लोगां की सुणां आपां? अर फिर एक बात और, जब अपने दुश्मन हो जाए ना, तो दूसरे ने के कह दे, ये भी ये देख ले भाई भाभी अपने। इनने भी अपने बालक बाहर भेज दिए, अक कदे अपना परछावा ना पड़ जा। राहुल, मन्ने लोगां की बातां की परवाह कोना। खोट तो मेरे में है। तेरा रैपट मारूंगा मैं, ठीक है? मेरे में खोट सै, तेरे में क्यां का खोट सै? सारी गलती मेरी है। मैं आपका वंश ना आगे ना बढ़ा सकती। चुप हो जा। के चुप हो जाऊं? कब तक सहन करोगे आप? मेरी बात सुन ले, मन्ने है ना और किमे पहला कोनी, सब क्याहें तै पहला तू है मेरे खातर, ठीक है? चुप रह, कोई बात कोनी। इन बातां तै घर ना चाल्या करे। आपने भी बेरा है। अर तू कोनी माने के? मैं के मानूं? तन्ने मेरी कसम सै। यार, किसी बात करे तू, देख, माँ ने उस दिन के कही थी आपते? माँ आप खातर दूसरा रिश्ता ल्याई थी ना, कर लो ना आप। क्यों कर लूं? आपने अपना घर माँ तो उल्टी बात करे सारी। आपने अपना घर ना बसाना। घर बसा राख्या और किस यार, कितना बिना बालक घर क्यूकर बस जाएगा? कोई बात कोनी। अरे बालक तो नू लगा ले अपना, वो बुआ मांगे वा सै, ठीक सै, वो उनका हो है उसके। मन्ने ना बेरा, लेकिन कै साल हो गए, बूढ़ी हो ली वा। यार, मन्ने कुछ ना बेरा, बस मैं नू चाहूँ। पूनम, तू है ना, ये सारी उल्टी बात करण लाग रही है। अरे मैं तन्ने प्यार से समझाण लाग रहा हूँ, तेरे समझ में कोनी आवे। के समझूं मैं, जब सारी गलती मेरी है तो के समझूं? अर मैं आपका आगे हाथ जोड़ूं, मन्ने अपने घर आ जाण दो, अर आप दूसरी शादी कर लो, अर अपना घर बसा लो। ठीक है, एक काम कर, तू अपना घरां चली जा, अर मैं उरे खा पी के मर जाऊंगा। के बोलण लाग रहे हो आप? सोच भी ना लियो। सही कहण लाग रहा हूँ मैं। जब तू इतनी सोच सके है, तो मैं कोनी सोच सकता, हैं? सात फेरे लेके आ रही तू मेरे गेली। जब आपको कुछ हो जाएगा ना, जी लूंगी मैं। फिर इतनी बड़ी बात क्यूकर कह दी तन्ने? के करूँ तो और मैं स्याणा, मेरे पास कोई और ऑप्शन तो कोना। दुख होवे है मन्ने जब लोग इसी इसी बात कहवे। ठीक है, बांझ कहवे है मन्ने। मेरी बात सुन, तन्ने मैं उरे तै ना बहुत दूर लेके चलूंगा, ठीक सै? तेरे तै कोई किमे कोनी कहवेगा। ना। आपां दूर रवांगे इस दुनिया तै। कित्ते कोनी जाणा। नू मुंह छुपा के कद तक भागेंगे? जो चीज है, सच्चाई का सामना तो करना पड़ेगा। मन्ने किसे बात तै कोई मतलब कोनी। अर चल, तू रोटी घाल दे, ठीक है? इतनी ना सोचेगा, खड़ी हो, चाल। ठीक है, तो मैं आऊँ हूँ, चलो आप। इबे खड़ी हो, चाल। पागल, उल्टी उल्टी बात करी जागी। प्रियंका, ए बहू, पाणी लेके आइए एक गिलास। ले आई माँ। थारे सब घेर में मारण लाग गए। के बात होगी, किसी गरम हो रही है? ले। ये तेरा सुसरा मन्ने छो में आवे है, बता। थारा भी कुत्तक बाज्या रह दिखे ढंग। इब किस बात पे छिड़ गए? कुत्तक क्या बजवावे है? इसके बाद मैं नू कहूँ थे, उसके ले जावां धाम पे, के बेरा फर्क पड़े जा। मन्ने नू कह दी, के जरूरी है, सारे किते दिखा ली, क्यों पीसे खराब करो? बाबू के तो हो रही है बोल, बेरा ना के चढ़ रहा उनके दिमाग में। इतनी जगह तो दिखा ली, होना हुंदा तो कदे के हो ले रे। या बात समझ में तो कोनी आवे। म्हारे घर में ना आज तक कलेश नहीं होया था, इसका आते ही इतना कलेश होण लग गया है, जीना हराम कर दिया। तो के माँ रोज की भैं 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 भैं, मेरा तो इसा जी करे है सिर न फोड़ देकूं, इतना दिमाग खराब हो जे है, मेरे हाथां जरूर छत जाओगी। माथा खराब करी राखे बांझ किते की, ना तो या मरे ना किते लिकड़ के जाओ। बैठ गई म्हारी छाती पे सांप बन के ना। लिकड़ के जाण ना कौन ओटा था? याड़े भुगतनी है या तो। मैं तो ना भुगतूं तो। ना, और के करेगी तू? अपने भोग के किमे सहारा ना है। ये छोरा है मेरा काबू का कोनी। तो जब ना तो या दिख ना जाओ रे कती भी। ए माँ, पड़ी रहेगी। इसने तो बस के तो कहवे, के नी। और 24 घंटे को गां का बहम पकड़ राख्या सै। कोई उसते गुड़ खुआण लाग जा सै, कोई रोटी खुआण लाग जा सै। अर गर्मी में आधी रोटी तो उस खातर पोणी पड़े है। तो मेरी बात सुन, तू रसोई संभाल, इसका हाथ में नहीं देओगी। तो मैं के ताला मारूं रसोई का? ताला मार दे, नू करेगी ना जब इसका आंख होंगी। हाँ। या तो सारा घर लुटा देगी, म्हारे पल्ले के बचा फिर? मेरे सिर हो जाओगे फिर थाम। कित बड़ रही है वा? रसोई कानी लखाण भी ना दूं। आड़े होगी, ना ऊपर जा रही होगी। आड़ै होंदी तो आड़ै स्यामी खड़ी हो जा रहा है कई बे। लाग रही होगी फोन में, और तो किमे काम आता नहीं। अर के अपणा पाठ पूजा में लागी रहे, बेरा मन्नै इसका। बेरा कोनी, के राह घाट घालेंगे। अर घेर का कर आई के? के कर आई? इतना घाम हो रहा था, ईंट थोड़ी ही लाग गई है, बाकी बच गई, मेरे बस की तो बात कोनी। वो बाबू ने भी करे इब्बे जाणा था, सिर फसाण ने। हाँ। मैं तो, राम ने इतनी भयंकर गर्मी कर राखी सै कि मैं या दिमाग खराब करे राखै सै। और ऊपर तै वो बाबू और इसे कानी बोलण लाग गया। थोड़े दिन और नुए रहा ना, तो देखिए, यो घर उजड़ जाएगा। बसै कोनी। या उजाड़ के मानेगी, जब इसने चैन की सांस मिलेगी। पर माँ, बस उजड़ो अर चाहे बसो, ठीक सै नी, अपणा तो बस यो सिर फुड़वाणा बस की रह रही है। कितना ही भोंक ल्यां, ना तो बाबू सुणै अर ना ये सुणै कुणसा ए भी। अर वा तो औलाद तो जो हो, जो है, तो काम कै भी हाथ कोनी लांदी। कितना कह ले, इसका किम्मे फर्क नहीं पड़े। बेरा नी कौन सी माटी की बन रही है या तो। ये करम फोड़ने थे, दिए फोड़। मन्नै न्यू कही थी, वा मेरी बुआ वाली छोरी ले आओ। लग गयो। ले भाई, घणी बढ़िया बता रहे नीम की लाकड़ी। हाँ रे। राम राम ताऊ। राम राम। ठीक सै? क्यों? अरे हाथ मां लाई जाएगी ये। किम्मे कोनी हुआ। तो गड़ासी लिया या कुहाड़ी लिया, उस तो सांग ली इसने। सुक्का पड़ा है कती, उधर दिखा। फिर वो ये तो फुंगल सी टूट गई, वो हो रहा, ये तो डाले कुकर काटेगा। देखांगे उनका भी जुगाड़ करांगे किमे। मेरी माँ न्यू कह थी, बेटा नीम की लाकड़ी है ना, घणी बढ़िया हो है, जिसके आग में रोटी बनाई खा लेना, वो बहुत बढ़िया बना है। इसका लाकड़ी का मतलब आंच लगा के पानी गर्म कर लेना, वो भी घणा बढ़िया हो है। और न्यू हाँ, तो ठीक सै, रोटी की आग घालांगे, इनका धुआं कड़वा नहीं हो, रोटी कड़वी हो जाए, तन्ने इस बात का कोनी ज्ञान है। तो वो अच्छी रोटी कड़वी हो, अच्छी मीठी हो, बढ़िया हो, हमें तो इतना बेरा है, ठीक सै। और दातण उतण भी कराया ना नीम की लाकड़ी की। फिर वो तो आली की होया करे, ये तो सूखा पड़ा है, यो मरसुडे फूट जाएंगे इसते। सूखी कोनी आ रही? अच्छा, अच्छा, अच्छा। यो तो देख। आग वाले ताता पानी में ले काम चल जाए, सही है। तू भी तो बढ़िया है बता के ना, इसका धुम्मा भी तूने माखी माछरां ने उड़ा दे सै। वो सतबीर आया था मेरे धोरे। क्या कहा था? कहा था कि तू बता, इब तेरे रिश्ते खातर आया था वो, बोले तू पूछ ले भाई एक बार, मन्ने पहले पूछी थी, कोनी हाँ भरता बोले, यो दिशा कंपनी ला रहा जिंदल में बोले, तो उसकी साली से करवा देगा रिश्ता, देख ले। ताऊ, वो लेने ला रहा है मजे। उसने गाम में है ना 10 आदमी का हाँ राखी है, भाई साली है मेरी, साली है, इसका उसके लिए रिश्ता कराऊंगा, उसका इसके लिए कराऊंगा। उसने तो किसी गैल है ना पार गेरी कोनी इस बात की। अरे फिर तू तो हाँ भर, जी पार पड़ेगी। मेरी तो हाँ सै, मेरे तो रांडा रविंद्र का टैग लग रहा है, मन्ने तो हटवाना सै वो। सारा काम नहीं वो रांडा रविंद्र, रांडा रविंद्र। यो तो हट जाएगा, चिंता ना करे। कितना हटेगा? ये मेरी माँ बुढ़ी लुगाई सै, 60 साल तो ऊपर उम्र होगी, गोड्डा का ऑपरेशन हो रहा है। अरे लाकड़ी लुकड़ी ले जाना, सारे काम नहीं करने पड़े हैं, क्या करूँ मैं? सेती नौकरी करने ला रहा हूँ, सेती काम करना पड़े घर का। फिर तने किसा काना में काढ़ी होगी, तने मांग मूंग किमी करी होगी, वो नु लिया मैं तो नु कहा था, बोले मोटरसाइकिल तो ले आएंगे, बोले मैं पक्का ला ही रहा हूँ जिंदल कंपनी में। ये है ना, इसके मान के बहाने हैं। जिस आदमी ने गांव रांडा करने लगे, वो क्या डिमांड करेगा आपकी, न्यू बता देना है। मेरे एक बात समझ में ना आई। हाँ। वो नू भी कह था, हाँ। तन धोरे धारे भी आओ किसी ने कान पर। हे भगवान। नू ले तू छानबीन कर यार। बे नू है, नौकरी बदली ठीक है, जिंदल कंपनी तो बहुत बड़ी है। कौन बका गया? मेरा है ना, खांसी जुकाम भी ना हो रहा, तू बात करे धोरे की। भाई बेरा ना भाई, दुनिया भी भाई दूसरा देख के जब आए आपस में। मेला तो भाई गाम राम में ब्याह होने कोनी देंदा, आपे तो रांडा रविंद्र कह रहा, आपे ब्याह कोनी होने देने ला रहा। इब क्या करूं बता, किसको हम पड़ूं? सारे लाशा दे जाओगे, मैं रिश्ता कराऊंगा तेरा मेरा। लगभग 20 आदमी थे तो मैं 5-5, 6-6 हजार रुपये न्यू दे दिए। अरे बोला किराया भाड़ा तो चाहिए ना, हांड फिर की देख के आवां की रिश्तेदारी में। भाई मैं करवाऊंगा तेरा, उसने कह के ना, और तेरी गिन्नी कोन लागण दूं। अच्छा, चलो बढ़िया है तो। ठीक है, निहाल कर देगा। बरियात में ली चाल तेरी बड़ाई से, ना ली चाल तो भाई अगले नु कह दियो, पांच आदमी आवा, 10 आवा, तू भाई पांच चार ने ले जा, तू तेरा घर बसा ले। ये बिचौला से तू। बिचौला तो वो बसा गए। तो तू कोई मना बिचौला, तू नु कहा मैं रिश्ता कराऊंगा, जो रिश्ता मैं तो कह दूंगा या बात भाई करवा दे, अगला राजी से, बस इतना है, मैं तो घणा बिचौला, मैं कोई एंडी ਬਣਿਆ करूं। ठीक से। बस मैं तो नु सोचा कि भाया घर बस गया। गाम में जो 2000 आदमी बस वाले हैं, किमे तू स्वाद लेण लाग रहा है मेरे भी। ठीक सै, our new बता दे, एक बात और थी, राहुल के ब्याह नै भी कई साल हो गए, तो मैं चाचा तू कहण में हिसाब तो कोन बणता, ताऊ भी बणूंगा मैं तो, बणूंगा के ताऊ तू कोन बणूं? भाई, न्यू कहा सारी नसीब की बात हो बेटा, भगवान कदे सुणागा जी सुणागा भाई। देख, इब तो भाई कोनी बालक बुलक होए सै। तो कोई ना, कमी राहुल में कमी सै कि न्यू बता? भाई, मन्नै तो के बेरा, टेस्ट तो उन्हें ने करवाए सै। इब उन्हें ने बेरा, पढ़े लिखे तो वो है सै भाई। मन्नै तो जिस पर कोई कह दे उसे बड़ ठीक सूं। बेरा सै ताऊ, तू बतांदा कोनी, घर का भेद का तन्नै बेरा ना हो। तू घणा स्याणा है, घर की बात है ना, बाहर बताणा कोन चाहंदा। भाई रविंद्र, इसी बात कोई कोनी भाई। हाँ, तो वाले वो बांध दूसरे कोन समझता। हाँ। और कन्नू सब दूसरा समझा सै। तो एक बात हमारा वो बुढ़ी बुढ़ी करी जा, बांझ, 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 मन्नै न्यू बोल्या सबर राख ले, हो जाएंगे बालक, बुढ़ी कोनी भाई, इतने साल में बालक नहीं हो ना, तो सबर कोन राख रहा। और तो दूसरी बात, जो बांझ सै ना, उन तलाक तलूक दे दो, राहुल ने दोबारा ब्याह लो, के बुढ़ा हो गया इब। भाई, किमे बात कोन बेटा, और बाट देख लेंगे। या मुकेश की बहू का 15 साल पाछे छोरा होया सै, म्हारे तो थोड़े साल होए सै ब्याह ने। न्यू तो दुनिया के रहा के तो क्यों है, आजकल तो ऐसा सिस्टम भी है, ब्याह तै पहले बालक हो जाए लुगाइयां के। ना बेटा, देखा, बेटी दे रखी सै म्हारे तै, हम सबर राख लें, कोई बात कोनी। ठीक सै, न्यू है। रविंदर। हाँ। आप इन्हें छोरी दे रखी हो, हाँ। और या कहानी अपना बन जाए, वो तलाक दे, अपने के भीतर है। तो फिर तो बित्ते के थी, जब न्यू बेरा पाट गया बांझ सै, तो अगले तो आस औलाद खातर ले जांदे होंगे बहू, के न्यू ले जाओ हैं। भाई, मानना तो चलो, ठीक सै तो। गाय माता, अपनी तरफ तै सारे पापड़ बेल के देख लिए मन्नै, सारे डॉक्टरां के, सारे वैद के, सबके तै जाके देख ली, पर कोई फायदा कोना। माँ, इब तू ही मेरी आखिरी उम्मीद है, मेरी झोली भर दे माता। अर मैं भी आज तै अपने घर में एक गाय राख्या करूंगी अर खूब सेवा करया करूंगी गाय की। बस माँ, मेरी आखिरी उम्मीद है तू, मेरी उम्मीद ना तोड़िए। आया कोनी, कितनी बार होगी, न्यू कही थी पैर फूक रहा, ट्यूब ल्या दे थोड़ा सा ना। हाँ, इसमें ट्यूब ल्या तो जदिया लगाओगी। ना, पड़ोसी ल्यावेंगे और जब लगा लूंगी। और तो ठीक है, पुराना कर ले, बैठ या तो काम। दोनों पैरां पे खंड रही सै। के बात, फूड चाल दी के? फूड कोन चालूं थी, एक कप मां तै पकड़ा दिया अर एक मैं न्यू ले थी, सारा न्यू का न्यू ऊपरे छूट गई वा। बेरा कोन्या, ध्यान कड़े रहे सै लुगाई का। हाँ, मन्नै तो शौक चढ़ रहा था ना फूकण का, गेर ली ऊपर धक्का। तो भागवान, मन्नै न्यू बता, तू क्यां तै चाय बनाण लाई थी, लेण लाई थी, आपे ही पकड़ा दे रे, राहुल ले। ओ बेअकल का, पीणी तो मन्नै थी, पीण खातर ली थी, अक प्याव पिवाएगी। तो फिर ध्यान दिमाग कड़े जा रहा थारा? मेरा दिमाग तो चाल रहा था गर्मी देख के ने। मेरा ना चलाओ तो। किमे तन्नै चला राख्या सै। और किमे? बस, और किमे कोन्या। मैं तो न्यू कहूँ, राम बरस जाए ना 2 घंटे, तो जी सा आ जा। इतनी भयंकर गर्मी तो न्यू ए कर रहा है, न्यू कहा करे, सही गर्मी करे जब बरस्या करे, पर इन्हें तो 3-4 दिन हो गए जमा मरणे आणा राखी सै, बेरा ना को बूंद गेरेगा कि ना गेरा। मैं उतरा जी कुकर लाग रहा भीतर हुम्मस में। तो कड़े जाऊं इसी दोपहरी में? तो बाहर किकर सै, उनके नीचे बैठ जा कम तै कम। बाबू बैठा था उड़े, उके धोरे बैठ जू जाके। तो एक ही किकर सै, परला प्लाट में रही, नीम रहा कितना सुथरा। मेरे तो ना बैठा जा एकली तो, उड़े तो माँ बैठी थी, थोड़ी बार बैठी थी, फिर बाबू आ गया। इब माँ ने उठा के न्यू कहूं आ जा, उड़े बैठांगे आपां। ठीक सै, मैं तो हॉस्टल में जाके आना पड़ेगा एक बारी। के बात होगी, बालक तो ठीक होंगे? हाँ, उस यो भी गया संग कोनी पता। अच्छा। हाँ। दोनों ने दाऊ संभाले ये। दीपांशी की भी इसी आसंग रहा करे। हफ्ता सारा हो गया जब उसका बुखार हो रहा था, बता। ना, बात ठीक सै, घोड़ा वर्गी। घोड़े वर्गी। देख, बड़ा भूंडा मुंह करे। तेरे छोरे का नाम लेंदे तेरे बड़े, बात तो ठीक सै इब। तो ये ठीक सै भागवान हुआ। तो संभाल के तो आओगा ना। संभाल के तो आया था। अच्छा, इब छोरा ने देखण जागा जब संभाल के कोना आओ छोरी ने? भगवान, जाऊंगा तो दोनों तो मिल गया। इसा होया कदे, मैं हॉस्टल में गया और एक तो मिल के आ गया हूँ। के बेरा गर्मी ने तेरा दिमाग जमाए फेर दिया हो, तू भी लग गया हो बालकां में भेदभाव करने। या बात और किते सोचिए। मजाक करूँ सूं। हाँ, मजाक करूँ सूं। ये इसे मजाक ना करे भागवान। और किसे किसे होया करें? मजाक सुथरे सुथरे करया करें। हैं? मजाक भी सुथरे ढूंढे हुए। नहीं, सास वाली खोसड़ा दिखे है। ओहो, फिर खोसड़ा दिखे है। 10 दिन में आज ढंग ते बैठे होगे 2 मिनट। तो के करां, फुर्सत तो कोन्या। तन्ने लागे भी कोन्या, मर ल्यूंगी ना जब बैठा रहिए आराम ते। के बेरा जद भी कड़ै कंपनी में काम करदा पाऊंगा, के बेरा कांधा देण पाऊंगा कि ना पाऊं। के है, पागल हो रहा है के? मजाक था। मन्ने सोचा साचे में। तो मैं ही मजाक कर सकूं हूँ। रुपया न कदे छाती पे धरदा हो। तेरे तो 5000 गड्डी धरनी पड़ेगी। मेरे नहीं, तेरे। जब तो फैक्ट्री में जावे, कंधा कोन देवे। ए भगवान, एक काम कर, नींबू पानी बना ले, ठीक रहेगा। आ ली मेरे मन में पहले ही। आ ली। नू तो मन्ने बेरा, तू समझ जा बिना कहे। फिर थारे ते इब्बे मन्ने नू कही है ना, मेरे पैर जल रहा है। भागवान, ट्यूब नू ले आधा घंटा में से खत्म हो जाए, सामान आला आ गया है। पहले मैं फोन कर दूंगा, ले जी। तो ये गर्मी में तू नहीं हो रहा है। अरे बार बार हांडूं ना, कपड़ा भिड़े जब घणा चमराट माचे है। एक जगह बैठे में तो आराम पड़ जे है। हाँ, तो वो प्लाजो अगर वो पहर ले। बाबू बाहर बूर जा रहा हो जब पहरया करूँ वो मैं, मरवा दे मन्ने बिना ही। तो बाबू ने भाई एक थोड़ी सा फैशन करना थारे। ओ बाबा, उसका तो नाम ए ना लेवे। अच्छा। चेक करे हाँ उसते। कोन लेंदी। मन्ने यहाँ काढो थाम भी। ये लत्ते भी देख ले, कुकर गेर के जा रही उसके भी अपने कमरे में, बता। अपने लोग के भी लत्ते ना संगवाए जाते उसते। ठीक सै, देख, अपना तो लिया माथा बंड। अर मैं तो किते देखूं जगह पेड़ नीचे। और नींबू पानी बना के ना ओड़े लिए। आए, के बनावे है? चाय बनाऊं माँ। बहुत गटके भावै तने, कदे किमे बनाओगी, कदे किमे बनाओगी, रसोई तै बाहर कोन लिकड़े। माँ, थारी खातर ही तो बनाऊं हूँ। मैं के कदे चाय पिया करूं? सपने आवैं तन्ने तो, बिना बोले समझ गई तू, मन्ने चाय चाहिए। माँ, रोज इसे टाइम बनाया करूँ तो मन्ने बेरा ना लागे। हाँ, हाँ, तू तो पूरी जिम्मेदारी निभा रही है ना अच्छी तरिया। माँ, अपनी जाणा तो मैं कोई कसर छोड़ भी ना रही। इस घर की सारी जिम्मेदारी बखूबी तो निभाण लाग रही हूँ। ये तो मैं कहना चाहूँ, तन्ने कोई कसर नहीं छोड़ राखी घर का नाश करण में। माँ, के कर दिया मन्ने? बांझ सै तू, और के करेगी तू? माँ, या शब्द सुण सुण के पक ली मैं। अर नू बता, जे भगवान ने मेरे तै औलाद ना दी, तो इसमें मेरा के कसूर है? थम मेरे तै क्यों सुणाओ हो? एक कसूर तो म्हारा ही है, जो तन्ने इस घर में लियाए और भुगतण लाग रहे हाँ मनहूस ने। माँ, इसमें मेरी तो कोई भी गलती कोन्या ना। थम क्यों? मेरे आगे जबान ना चला, माँ, माँ। इस माँ शब्द तै ना पिघलूं मैं। माँ कहणी मन्ने भतेरे हैं, मन्ने पोता पोती का मुंह देखना है। तो माँ, बालक ही तो चाहिए थमने, बालक गोद ले लांगे माँ। गोद क्यों ले ले, के बेरा किसका खून हो? म्हारा खून तो कोनी। माँ, आजकल दुनिया सब, जिनके बालक ना हो, सब बच्चे अडॉप्ट करे है, पर मैं भी कर मेरे आगे ज्ञान ना दे। आजकल तो पता नहीं कौन के के करे है, डूब के मरे भी है, तू भी डूब के मर जाए, क्या तो बैठी है। मेरा आगे डोंड ना खिंडावे, बहुत हो ली है, अपना कमरा में हो ले, रसोई में ना दिखा कर मन्ने। चाय बना के लाओ माँ। आप बना के पी लूंगी मैं। माँ। तेरा क्या भरोसा? जहर दे दे तू मन्ने, हाथ ना लगावे। एक बात सुन माँ, जे मेरी जगह आपकी बेटी होती और उसके साथ भी ये सब होने लग रहा होता तो फिर माँ? मेरी बेटी तेरी की तरह बांझ ना होती, उसने इतने खोटे ना करे होते, क्योंकि उसकी माँ मैं हूँ। भीतर नै ले, भूंडी शकल की, आ जा मुंह लेके ने। माँ के गई है? शामी ना बोले, लिकड़ जा उरे तै, ना घर तै काढ दूंगी। शुक्र कर इस घर में बैठी इब ताई। हाँ बाबू, इब किन्ने चाल्या? वा जो अपना गा कोनी आया करे। गा आया करे, वा सुन्नी सी हांडै वा। हाँ, थारी बोड़िया बतावै थी, अक बीमार सै वा, स्यानी सुन्नी कोनी चरती, अर वा तो रोटी देण लागी ना, रोटी कोनी ली उसने। तो फेर आच्छा उसने हाथ हूथ फेर के देख्या होगा ना, तो वा गरम बड़ा थी कती, डॉक्टर ने बुला के ल्याऊं हूँ। भाई, वा सुन्नी सै, खामखा क्यों पैसे लगाओ बेटा? किसी बात करण लाग रहा बाबू? तेरी भी या सोच सै के? तेरे नु बेरा है, तेरी बुढ़िया ने उस गां का चक्कर में तो रोटी भी कोनी खाई सै, अर तू नु बोलण लाग रहा है। अरे मैं तो कोनी बोल रहा हूँ, वा तेरी माँ सै, उसने बेरा पड़ रहा था, वा फेर खामखा काट को करेगी रोला वा मेरे गेली। तो फेर घर ना कौन ल्याओ सै? हैं, वा उरे परली गली में सै, अर उरे दिखा दूंगा उसने डॉक्टर ते ही। भाई फेर नू तो ना बेरा डॉक्टर क्या कह रहे, मांग लिया रे। फिर के बात होगी? तने नु बेरा है, के रे किसका लिया दिया गाज है बाबू? हैं? बात ले सही। तेरी या सोच तो कोन थी, अर फेर भी तू इसी इसी बात करण लाग रहा, बता। भाई, मैं तो झगड़ा का मारया कोन था भाई। झगड़ा या ता करा गया बाबू, ठीक सै, इस झगड़ा ने तो सारी करामाती कर सेवक सां भाई, नु तो गौ माता किमी हो जा सै, गाड़ी फिर नु ही कर ले, ठीक है। हाँ, तो वो गौ सेवक कोन्या हो हैं, उनके धोरै फोन कर देना, गाड़ी ले आवेंगे, ले जाएंगे और अपने करवा देंगे, ठीक। बाबू, इतनी दूर ब्याह भी ना हो, ठीक सै, गौशाला तने बेरा भैणी सै, गामां में कौन आओगा? भाई, बेरा क्या करें, को साज। कोई बात कोनी भाई, ठीक सै तो भाई, दिखा ले उसने भी, अच्छी बात है भाई, और की, नू तो, नू सै फिर। अर वा इसी जिद पकड़ रही है, नू ली गां ठीक हो जाएगी ना, जब भी रोटी खाऊंगी मैं। भाई, इस वो भाई, सही सी काम है। ले बताऊं, अर एक आदमी एक सा कोनी होंदा। इनु तो कई गां का छोटा पिल्ला कोनी पाल दे हैं, दे बड्डा हो जा सै, पर ये रोटी उस कुत्ते ने खुआओगे, पाछा आप खाएंगे। मैं नु कहूं यो सौदा गौ माता वाला है भाई। मेरी माँ तक थाम बात कर लियो ना, उस गां ने अपना घर आए बांध लेंगे, बीमार तो सही बेचारी वा। अरे बाबा, वाह, तू कह सै, बंधन दे सके वाह। बस इसे बात की मारी तो अड़ रहा है ना, तो वा कद की घर ने राख ले रहे उसने। वा मन्ने रोड़े करे सै, बोले तू कोन कहंदा, बस तेरी वजह ते घणी वो करा खर्चे। हाँ, तो बाबू कदे गुड़ दे, कदे किमे पानी प्याऊं सी ने बोल्या। जिस दिन भी न्यारे हो गए ना, उस दिन हम तो यही घर रखांगे। भाई, गौ माता तो ले सही सै बेटा, राख ले। फिर भाई, मैं तो रोड़ा का मारया कोन तेरी माँ ने। एक तो उम्र भी ज्यादा हो गई। तन्ने ल्याणी सै, गिरनी तन्ने सै भाई। हैं? इसने कई साल तो देखण लाग रही, उम्र भी तो ज्यादा होगी इसकी बेचारी की। भाई, बूढ़ी होगी बेचारी, और पहले दूध पी लिया, अगले नीप जेवड़ा काट दिया इसको। नु करणा चाहिए नहीं चाहिए आदमी ने। कलयुग आ रहा है। लेकिन पैसे दूंगे तो ना, फिर डॉक्टर ने बुला के ना। पीसे पासे सै, कोई दिक्कत कोनी है, पीसे तो 1000 रुपये तो उसने ही दे दी थी पूनम ने भी। ठीक सै भाई, फिर तो भाई, और उससे का फोन आ गया पूनम का, वा उसका पूरी जीना बिच रही है। कदे मतलब मैं डॉक्टर ना बुला के लाऊं, मैं भूल जाऊं। अरे, डॉक्टर धोरे जा रहा। ठीक। हाँ, डॉक्टर के धोरे जा रहा हूँ पूनम। हाँ, डॉक्टर के धोरे जा रहा हूँ। इब दिखा। देख, बहू ने कितनी चिंता है। ठीक सै, तू चले जा तो जा। ठीक सै बाबू, और के? अरे मेरी माँ तै करके देख लियो बात, जै माने तो। करूंगा, देखा, वो देख मान की तो, ठीक सै? ठीक है। और के? देख। ठीक सै भाई, बड़का ने करना, क्यों करना सै? हे भगवान, क्या तो इतनी गर्मी कर राखी है, ऊपर तो लाइट और कट गई, के बेरा कद आओगी। आमीन। आ गया माँ। क्या हो गया था? कि मैं ना लाइट आला धोरे गया था। हाँ। तार टूटे पड़े सैं। सांझ ताईं आओगी। हे भगवान, इतना तो जी लिकड़ जाएगा। जी तो लिकड़ा लिकड़ा सै। माँ। हाँ। एक बात पूछूं था। पूछ। आपने न्यारे कर दी तू? के बोलण लाग रहा है? और किस तै न्यारा होगा भाई? मने उन तै न्यारा करते, थाम चाहे म्हारे सिर में रह लियो। के बात होगी? बात तने सारी बातां बेरा सै माँ, फिर भी भोली बणन लाग रही है। भाई, तेरे बाबू तै बात करूंगी मैं, इतना बड़ा फैसला क्यूकर ले लूं? देख ले, नी मन धक्का दे, एक तो राजी राजी कर दे न्यारे, ना फिर धक्का करना सही। के बात, खर्चा किमे घणा लाग गया के तने? माँ, खर्चा वाली बात कोनी, मन्ने है ना, मेरे कालजा के टुकड़े वे दूर भेज राखे सैं, उन बिना जी कोन लागता मेरा। बात तो ठीक है, जी तो मेरा भी कोन लागता। वे बालक भी भेज दिए अर इसके भी किम्मे कोनी होए। बस कर ले मेरे बाबू तै बात, हो रही है बतेरी। ठीक है रे, बालकां बिना घर कती सूना हो रहा है। देख यार, चाह ब्याह होंदी होई रहंदी, ये भी सारे नु किम्मे कोनी। हाँ भाई, ठीक है तू, इनकी मारी थम क्यों अपना मन मोसो, रहो अपना बालकां बीच थम तो। मैं कहूंगी तेरे बाबू तै, भाई न्यारे कर दो इन्ने। प्रियंका भी कहे थी, बोले लिया बालकां 10-15 दिन, माँ रुक जा, किमे फैसला करके तो दे ल्यावांगे। हाँ, आखिर में या भी माँ सै, इसका भी जी करे है, बालकां ने अपने हाथां तै बनावे, खुआवे, पढ़ावे, हैं, उनने घुमाण ले जावे। सारी मन की मन में रहगी थारी भी। छोरे की आस कोन थी यूपी की। वो आज जाके देख के आऊं, बोले, "पापा जी कोन लाग रहा मेरा।" मैं, "भाई के करूं, जी ना लाग रहा तो।" कोनी लागे भाई, छोटे छोटे बालक सै, उनने भी माँ बाबू चाहिए, हैं? जब थारा ही इब तई जी नहीं लागे किते, तो उनका क्यूकर लाग जाएगा? नींद तो छोरी, वा भी न्यू बोले, "पापा कद ले चल ला करना?" मैं, "बेटा कर लो पढ़ाई।" बोले, "म्हारा जी ना लागदा, हम थोड़े कर लें पढ़ाई।" ठीक सै, उरे लेके आवांगे उनने, कर देंगे न्यारा। जे नाटेगा तेरे बाबू, तो मैं अड़ूंगी बीच में, देख। फिर नाटे जागा, ये बतेरी होली सै। भाई, एक के कारण क्यों सबका मन मासूम है, हैं? बस कह, थम कर लियो बात, ना मन्ने तो बात करनी चाहिए फिर। ना, मैं आप कर लूंगी, कह दूंगी। मेरे से ऊपर होकर क्यूकर चलेगा यो? अरे एक बार गाय ला रखी सै, बताओ ना, डॉक्टर बीमार होएगा ना, डॉक्टर के दिखांदे हांडे सै। हाँ, न्यू कह ऊपर तो पड़े हैं ये नोट, पहले तो तेरे ऊपर लगाए, अरे इन पशुआं पे लगा दे तू। अरे तो गां सुन्नी सै वा, घर की हो तो भी भाई डॉक्टर के ले जाओ उसने, डॉक्टर ने बुला के ले आवा है। अपनी बना रखी है उसने, सुन्नी क्यूकर रहगी वा? तो माँ, इन्ने न्यारे कर दे, इनको इस गां ने बांध लियो। हाँ। सेवा कर लियो भाई साहब, हाँ, सेवा करनी है तो। जब खुद कमाओगे, लगाओगे ना अपने धोरे तै, जब इनका आंख होगी कि पीसा क्यूकर कमाया जा है। पीसे जरूरत के सै कमाण की? मैं बैठा बाबू की पेंशन लाग रही सै। हाँ, तो तू भी नहीं देगा, और देने दे तेरे बाबू ने, इसने ही मैं बताऊं। ये बात तो सै माँ। के? मेरा बाबू तेरा कहया ना चालता। यो तो इसा चाले, बेरा नी कौन सी घुट्टी प्या दी इस बहू ने आते। आज तक कदे लड़ाई नहीं हुई थी। अर यो, मैं न्यू कहूँ, डोगा ठा के इसा चाले मेरे कानी। मन्ने कति जहर लागे है या बहू इब। सही बताऊं तो। आगे के होगा इब तो? आगे होना के है, जो हम चाहोगे वही होगा। ठीक सै, तो बात कर लिए, मैं जाके आऊँ, दुकान में जाके आऊँ एक बार। किमे लेना है तेरे खातर? ना, किमे कोनी लेके आना रे, मेरा तो जी और सा हो गया उन बालकां की तन्ने बताई है ना। अब तू भी चिंता ना करे, मैं तावले ही यो करूंगी फैसला अपने लिया भाई बालकां ने। ठीक सै, तन्ने ठंडा लिया के दूँ, ठंडा पी लिए, गर्मी हो रही। लिया भाई। बता, क्यूकर दुखी हो रहे हैं, ये भी मेरे कान देखे हैं। हैं? अरे खड़दू खड़ा कर दिया। के करण लग रहा है तू? क्यों भगावा है इन्ने? के करूं? तू देख ले कितना घाम हो रहा है, कम से कम छाया में खड़ी है गौ माता, खड़ी रहण दे इन्ने। तो भाभी, म्हारा ही बाड़ा पाओगे ना खड़े होने ने, निरा गोबर कर जाएंगे आड़े। फिर इस बाड़ा में के करोगे? वो भी ये खाली पड़ा है। ओहो, वैसे खाली पड़ा हो, न्यू थोड़ी है कि कोई गां भैंस आके आड़े गोबर करके चल जाएगी। रविंदर, गाय में अर भैंस में बहुत फर्क होवे, ठीक सै? गाय माता रवे है अपनी, और जे तू इन्ने परेशान करेगा ना, भगवान इसकी सजा तन्ने देवेगा। अच्छा भाभी, यो तेरा प्रवचन तेरे धोरे राख, किमे ना होंदे, कहण कुहाण की बात होया करे, गऊ म्हारी माता है, फलाण धकड़ एंड बैंड। हम तो क्लास में पढ़्या करदे ना, और पेपर में किमे नहीं लिखणा आया करता, तो न्यू लिख्या करदे, गऊ म्हारी माता है, आगे कुछ नहीं आता है। ठीक सै? सब चीज मजाक लागे तन्ने। मजाक लागे है। देख, बता रही हूँ, इनने आज तो तन्ने मार दी है, हाँ। आगे तै ये सब करिए मत ना। ए भाभी, चल ठीक सै, तू न्यू कह भाई गऊ की सेवा करनी चाहिए, रोटी पानी देनी चाहिए, क्यों मन्ने बेरा है तन्ने भी गौशाला सी खोल राखी थारा बारणा आगे। गौशाला के खोलना होया करे? और के तो 20 गांव है, 20 तू रोटी देवे है, न्यू बता, तेरे के फायदा करे इन गायां ने, न्यू बता, के सेवा का फल मिल रहा तन्ने? एक बात बता। हाँ। आपां भगवान की भक्ति क्यों करां हां? अपना फायदा देख के, अक भगवान म्हारे तै कुछ देवेगा बदले में। तो और के, तो जिसने मतलब प्रॉब्लम हो, कोई दुख हो है, वो भाज के मंदिर में जावे है, बस। पूजा करे है और उसका प्रसाद प्रसूद बोल दे है। कोई न्यू कह दे मैं सवामणी बोल चढ़ाऊंगा तो बाबा तेरे, कोई न्यू कह दे है भाई तेरे 1100 रुपया प्रसाद मांडूंगा। बस तो तू कदे सच्चा मन तै भगवान के दर पे गया ही कोना। जै तू सच्ची में भगवान ने मानता और इन सब गाय माता ने मानता ना, तो ये बात बोलता ही कोना। तो के धरा है गौ माता में? मैं वही बात फिर पूछण ला रहा हूँ थारे पा, थारे के फायदा करा है गौ माता, न्यू बता दे ने। सारा गांव में थारे सारे कुणबा आले तेरे ते बांझ कहण लाग रहे हैं। भगवान नू कहा करे, अपना कर्म करते रहो, फल की चिंता ना करो, फल देणिया वो ऊपर वाला सै। वो तो फल देणिया ऊपरला है ना, तो उन्हें कोई इस बात तै लेणा देणा कोनी है, भाई सेवा करे हैं, ये सेवा कोनी करदे, न्यू होता। तू इतनी भक्ति करे है, फिर भी तन्ने ताने मिले सुणन ने। अर हमारे बरगे इनके डले मारे मेरी किस्मत है, मैंने कुछ गलत करया होगा कदे, तो उस चीज का फल मिल रहा है मन्ने, लेकिन अब जो तू गलती कर रहा है ना, उसका फल भी तन्ने मिलेगा। चलो भाभी, मैं तो टाल कर दूंगा इनके डंडे मारण की, या कैसी जाएंगी, किसे खेतां में बड़ेंगी, वो छड़ेगा इन्हें तो। तो गलती है इनकी, थमने कुछ करना चाहिए इन खातर, कम से कम ना तो ये बाड़ा खाली पड़ा है, एड़े चारों ओर ने वो डंडा सा दिवा के ना, और इन गायां ने एड़े इकट्ठी कर लो। ओ हो हो, भाभी, रहण दे, पहले मेरा ब्याह कोनी होण लग रहा, सारा गाम रांडा रविंद्र का है, आड़े गौशाला और खोल लूंगा ना, तो न्यू कह देंगे, "भाई, इसमें तो माता आण लागी, पितर आण लागे, कोई रिश्ता आला घरां कोनी बड़ेगा।" एक बार ये काम करके तो देख। हाँ। मैं न्यू कहूँ, जे तेरा रिश्ता ना हो जाए ना, तो मेरे ते कहिए। पक्की बात है भाभी? हाँ, पक्की बात सै। गाय माता की भक्ति में कितनी शक्ति है, या तन्ने बेरा लाग जाएगा। तू एक बार सेवा करके तो देख। चलो, मैं तो सारे काम करके देख लिए, सारे बाजे बजा लिए, मेरा तो रिश्ता होया कोनी। या चीज और करके देख लियो, मेरा ब्याह होगा ना हो है, जे हो गया तो बढ़िया है। थाम न्यू कहो, आड़े भाई तार खींच के इन गायां नू बिठाया करूं, मैं तो यो प्लाट गौशाला ही बना दूंगा। देखियो चाहे आड़े चार पांच तो कोठड़े बना दूंगा, ऐसे टैंट गिरवा दूंगा, जिसमें डांगर बंध भी जाएंगे, एक साइड तूड़ी पड़ जाएगी, एक साइड हरा पड़ जाएगा, एक साइड खोर बनवा दूंगा, जड़े नीरी जाऊंगी। ठीक सै फिर, लेकिन यो काम नहीं होया तो भाभी। रविंदर, कोई भी काम 1 मिनट में ना होया करे, हर चीज खातर टेम लाग्या करे। चलो भाई, देखांगे। वो भी सही बात सै, टाइम तो लाग्या करे। वो किसान खेती करे है ना, वो पहले बीज बोवे है, फिर उसमें खाद गेरेगा, उसमें तो अड़ंगा पाड़ेगा, फिर उसमें पाणी लगावेगा चार पांच, फिर जाके 6 महीना में क्यों दो दाणे होया करें। बस तो, तू खुद इतना समझदार है, मन्ने तो कुछ कहने की जरूरत ही ना पड़नी चाहिए। ए भाभी, समझदार तो तू भी सै, फिर तन्ने तो बात कहणी कोनी आई पूरी, मैं क्या करदा, हैं? चलो, ठीक सै भाभी, इब पाछे मैं गां का मारूं कोनी गा, ले न्यू ठीक सै भाई, गौशाला तो कती बनाऊंगा नी गाय पे, फिर न्यू है दो चार गां बैठी रहेंगी, थोड़ा मोटा हरा पड़ा गेर दिया करूंगा मैं तो। बस न्यू ही है, इन भगाया ना कर, कम से कम देख घाम गर्मी तो देख ले, इन खातर ना पाणी की व्यवस्था करवा दे एड़े, कोई खेल खाली सी फिर। ओ, मोल ना ले रखी मैंने ये, ना गोद ली है, इतना सब किमे कर दूं। पाणी की मैं दो चार बाल्टियों प्या दूंगा, अड़े खेड़िया बना दूंगा ना, सारी लुगाई टोकणी ले आ जाएंगी, गर्मी में पाणी कोनी आंदा अपने। रविंदर, कम से कम इनकी कड़ी देख तो सही, देख कितना घाम गर्मी बेचारी किसाई। भाभी, मैं इनकी खेड़ी भी बनवा दूंगा पाणी पीण की। राजी? बस देवर, ठीक इतना काम कर दे। हाँ, तो एक काम करिए फिर, मेरा एकला भी उतना है, 10 हजार रुपये तू भी दिए। हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं कर दूंगी। ठीक सै यार, या लाठी आप तोड़ के बगा दी है, ये पाछे आप इन गाय का मारा नहीं गया। ठीक सै, हाँ। देखां भाई। और गाय माता की खूब सेवा करनी है आज ते। जमा इनका वो बना दे, मैं तो चरवाहा, इन्हें चराई जाऊं बस, है। हाँ, तो चरा ले, कौन सा तेरा ब्याह हो रहा है, कम से कम कोई तो धर्म का काम कर ले। ये आप पे तो न्यू कहे, फिर तेरा ब्याह हो जाएगा। हाँ, तो हो जाएगा, तो पहले धर्म तो करे। ठीक सै भाई, धर्म करके देख लेंगे। रुक जाएगा। ए माता म्हारी, पाणी पुणी प्याऊंगा तेरे तो ही। चलो, किसी का तो मेरी बात समझ में आई, अच्छा ही होगा। ये बाबा जाली से कितनी जिब सांस आओ। हे परमात्मा। के बात, क्यूकर बैठे हो बाहर ने? हवा चाल अच्छी। भीतर तो लाइट कोनी, के करूं? लाइट का तो बेरा ना के आग लाग गई। ओ, आमीन बतावै था, तार टूटे पड़े हैं, ठीक होंगे सांझ ताईं, जब किते लाइट आओगी। दिन तो काट लिया, रात तो कोन कटेगी ना बिजली आई तो। तो मैं के बताऊं, मेरे हाथ में थोड़ी है। फिर बल्लू का चल रही के? क्या खातर? उनका छठी सै आज, क्या खातर के छोरा हो रहा है। हाँ, छठी सै और मैं चली जाऊं। ताने मन्ने सुनावेंगी लुगाई, थमने ना सुनावे। तन्ने क्या ताने देंगी? नुए कहूंगी, इसकी छोटनी बहू के किमे कोनी होया ना, बांझ आगी इनके तो। ओ तेरी का, या ए बात चाल लगी ओड़े। लुगाइयां में ये बात चाल्या करे, थमने के बेरा? अरे उनका गाना बजाना करेंगे, बता छठी करेंगे तो बताया। गाना बजाना, मेरे होश ढीले हो जाएंगे उनकी इतनी बात सुन के ना। मेरे तो बेचारा राजी हुई कह गया सै, बोले सारी रात जागना सै, रात बोले ओड़े सोना सै, बोले वो करियो, बोले प्रोग्राम। राजी होके तो कहेंगे, जलावेंगे नहीं, हैं? हमने तो खास कर बुलावेंगे। अरे कुणबा में सां कि दूसरा कुणबा में सां? ये कुणबा के तो जड़ काट्या करें, इतना कोनी बेरा के। तेरी सब तै पहला जड़ कटेगी। कटे रही है मेरी तो, आगी इसी निर्भाग मेरे। सबकी सुननी पड़ रही है मन्ने। चाल, चाल पड़ी, भां भां करे ना, ठीक, मैं तो जाऊंगा पक्का। मैं किते ना जाऊं। ना जाई, फिर खा लेने बाखड़ी। खा राखी सै। लोगां की भाकरी खाऊंगी के मैं? अरे पहला जा। आस तो मन्ने इस बहू तै थी, मखा ले, इसके भी हो जाएंगे, गंगा नहाई हो जाऊंगी मैं तो, लेकिन इसके तो कोई उम्मीद ए कोनी। ओ हो जाएंगे इसका भी, ठीक सै, उम्मीद कोनी है। ओ लिए, इतने साल हो गए, इब तो किमे होया कोनी, इब कौन सा उरे मूसा जाम देगी या? हे भगवान, परमात्मा नीले तंबू वाले सुण ले म्हारे इस बहू की। या ना तो अड़काई छोड़ण नहीं की उसने। मन्ने बेरा है, मेरे ऊपर के बीत रही है। म्हारे तो कोई कोनी गोली मारता। मैं तो साबत सड़क डिग्गी जोहड़ पर सारे घूम आऊं सांझ सवेरे। आदमियां ने कौन कहे है, कोई ना कहे है। बता। बता। तू ना सुणा दे, न्यू कह दे भाई होंगे जिब हो जाएंगे, कोई कहे तो। सौ तरियां के लोग सै, अर बिना हाड़ की जीभ है, चलाते हाँ देर ना लागे, के बेरा के के बोले हैं लोग। चालणा चाल पड़ी है और 10 दिन पाछै टेंट लागेगा आगले का। मेरा दिमाग ना खराब करे। ठीक सै। बस, हाँ, टेंट लागेगा। तमाशा देखियो लोगां का, अरे थारी ये हंसी उड़ावेंगे वे, देखियो तम। मैं तो किते नहीं जाऊं। फिर चाह तो चढ़ा ले थोड़ी सी। आज उरा नै आके खड़ी होगी, के करे? घर में कोई खड़ा ही ना होण दे बेचारी ने। गाय माता, कद सुणेगी तू मेरी? के करण लाग रहे हो जेठ जी? के, के, ना के? बोले। सारा काम कर रखा है ढूंढ का। देख। जीजी, क्यों मारण लाग रहे हो तुम उसके? तो और के आरती तारा उसकी? स्याणी, मैं चंदा में बोड़िया घास लगाऊं, इन्हां न्यू कह दिया आंख्यां परा हो जाएगी। बतेरी होली सै। के है ये सब? मैं थारे ते कुछ कह ही ना रही, मैं तो गाय ने रोटी देण आई थी। हाँ, तू तो किमे कहंदी ए कोना ना, ये ढूंढ धक्का दे। फिर तो मारो क्यों उसके बाबू? देखो ना, मैं गाय ने रोटी देण आई थी और ये गाय के माता के मारण लाग रहे हैं। हाँ तो मारण दे ने, खुआ खुआ के ज्योति बना राखी पूरी वा। अरे के हो गया, एक रोटी खुआ दी तो। एक ना खुआवे, पूरा ड्रम खाली कर दिया इसने आटा का। माँ, के बेरा इसके भाग के आपां खाते हो माँ, नू ना करे। ठीक तो सै। अच्छा। और हम तो कमा कमा के नुए पागल हो रहे हैं, भाग का ही खावां हम तो। ना या ना, इतने माँ भूखे मरया करते आपां, या गाय तो रोटी खुआण लाग गए, जब तो आपां ने टूक मिले हैं। माँ, मन्ने तेरे ते कही जो बात करी के तने, कोनी करी ने? अरे कर राखी है भाई, हो जा न्यारा, इसके ये लक्षण रहे ना तो बेटा थारा भी उजड़ जाएगा। माँ तो उजड़ रहा सै, कसर के रह रही है? शांति राख ले, बिल्कुल भी सही जाओ। उजड़ रहे हैं बेचारे के बालक इन तो दूर रहे, बता के बस रहा है यो। ए, या फेर आगी, कोई ना आगी, कोई ना मारी, ना मारी भाई रे। आके देख, आके। आके देख। माँ। तू मन्ने बता है ना। हाँ, मार भाई, मार, मार। मैं तो कहूँ यार, दिखे ना उरे। के दिख रहा है तने? इस बहू ने के दिख रहा है उस गांव में? क्यों मारण लाग रहे हो आप? क्यों पाप कमाण लाग रहे हो? कम से कम उस ऊपर वाले ते तो डर लो। शर्म आओ थोड़ी बहुत, शर्म आवेगी। हमने शर्म आवेगी सब करता नहीं। किसके से बोलना है? मेरा है। शर्म और तो मैं कोनी हो रे। माँ। बहुत देर होगी। इतनी बदतमीजी मेरे बर्दाश्त कोनी। बाबू बस, बतेरी होली सै। रिश्ता क्या है? माँ, मैं बदतमीजी कोनी करना चाहूँ, लेकिन तुम जो सब करण लाग रहे हो ना, उससे मैं मजबूर हो रही हूँ। के करूँ मैं? तो हम के करां, मजबूर हो रही है तो। आए बेटी, के मजबूरी होती है? ए धर्म करया करे, पाप ना कमाया करे। बस जीजी, बहुत हो लिया। ए, मन्ने मजबूर मत ना करो तुम। तू मजबूर ना करे, तेरे ना बहुत हो लिया, बर्दाश्त कोनी होती। के है? बोलो ना। हाथां ने नू ना कर बढ़िया रहेगी। तू भी ना बोलना माँ, बस तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ। बस। तेरे तो बता दी है मन्ने। ना तो के करेगा? तन्ने बेरा है, तू के करण लाग रही थी? के कर दिया? जो किया सही करया मन्ने। तो एक काम कर, धक्का मारने ते किमे कोनी होवे। दोनों आगे टेम गुट्ठा दे दे, मर जाओ, रांद कटेगी। मैं क्यों पाप की भागी बनूं? ताई, क्यों जोर जोर से बोलना रे? के बात होगी? भाई, इनका रोज का काम हो रहा है, रोज जोर जोर से बोलने का। या सै नाश की जड़, माँ बेटा में फूट नाश की जड़ या कोनी, नाश की जड़ तू है माँ। ठीक सै, अगर जब तू ही ठीक होने, तो यो दिन ना देखना पड़ा हमने। अच्छा, मेरे में के कमी है? इसमें के कमी है? कमी है, कमी है। बांझ सै या। बांझ सै या। हाँ। ले, पढ़ना आंदा होगा, पढ़ लेने। के सै यो? ऊंचा ऊंचा ना बोला, बड्डा भाई सै तेरा। बड्डा भाई सै। हाँ। लक्षण सैं इनके। के लिख रहा भाई इसमें? तू दादा बनने वाला सै। हाँ? हाँ। और भाभी की रिपोर्ट सै या। ओहो, जाओ खाटू श्याम की। माँ, या उल्टी कह रही थी, वो बात सच्ची है? हाँ, साची है भाभी। 100%। देख ले, तू कहती होवै ए कोन्या, बांझ सै, फलाणा सै, ढकणा सै, मैं कहूँ था ना, सबर कर ले, सबर है। मैं क्यूकर विश्वास कर लूं, के बेरा झूठी रिपोर्ट हो? अच्छा। वो तरीका है। डॉक्टर बेवकूफ सैं के? तू तो हाथ ए लगावै ना भाभी, निर्भाग सो था मैं। समझ गई? भगवान। और तो और कहूँ, एक बात और बताऊं, मन्नै गौ माता की सेवा करी ना, उन खातर मतलब खेड़ बनवाई पाणी पीण की, और उन खातर हरे चारे का प्रबंध करया, मेरे प्लाट में राखे, मेरा भी रिश्ता हो गया। अच्छा रे। हाँ, और वो प्लाट था ना, मैं तो उड़ै गौशाला बनाऊंगा ही। भाई, उन्होंने कहा रहेगा। अरे, सेवा का फल तो बड़ा कसाई का पेट है, तू कत्ता सेवा करण लग गया? भाभी ने कही थी मेरे ताईं। और अच्छा। अच्छी शिक्षा दी थी, सही लाइन पकड़ाई थी। ये तो मेरा रिश्ता हो चाहे ना हो, मन्नै कोई मतलब कोनी, लेकिन गौ माता की सेवा मैं फिर भी करूंगा। भाई राहुल, आपणे भी भाई खेड़ खाड़ बनवा दी इस गौ माता खातर। ये सारी खुशी ठीक सै। गौ माता की देण है माँ, इब तो समझ जा तू। बाबू, मेरी बात सुन, इब हम है ना, उरै कोनी रहवां। के बोल रहे हो आप? सही कहण लाग रहा हूँ, थारे घरां चालांगे, तेरे भाई तै बात कर ली है मन्नै। वे भी नू बोले, अक जी कोई बात कोनी, जितने दिन थाम उरै रहो ना, रह लियो, थारा ही घर सै। बेटा। भाई, रिश्तेदारी में पार ना पड़या करे बेटा। बाबू, पड़ जाएगी पार। बेटा। ठीक सै, पूरा पड़गी पार मेरी। देख, आज इन तो अपने बालक सैं ना, म्हारा कारण, हैं? ओड़ै भेज राखे हॉस्टल में। हम तो निर्भाग सां। ठाडा हुंदा अपने थे। बेटा, देख। अरे बाबू, कोई दिन हम भी माँ बाप बन जावांगे। बेटा, मैं भी तेरे गेल ही चलूंगा तो। मम्मी पापा। बस बेटा, रो ना। ठीक है। माँ, बस बात। लोगां तै तो के शिकायत करां? हाँ। हाँ। किते ना जाणा, मेरी बेबे की सेवा भी मैं करूंगी। इससे खुशी का इंतजार करूँ थी। माँ। बस माँ। तुमने सुना दी बेटा ना, मेरे तै दूर ना जाओ। माँ। भूल जा। एक बात। बेटा एक और सै, एक के बेटा, ए ताई। एक के बहू सै। भाई, इस गौ माता नै आपां तै फल दिया, इस गौ माता नै घर में रखांगे आपां। हाँ। ठीक सै, और के ना? सीधी बात या सै। माता तो रहेगी। हाँ। पर इनके घर में नहीं, म्हारा घर में। बेटा, सारा थारा घर न्यारा सै के इनतै? के बकवास कर रविंदर भाई, म्हारा घर का मैटर में तू बातें ना करे। बेटी, तेरे से देख, माफी मांगूं, माफ कर दे, गलती होगी मेरे से। ताई, न्यू कह दे, चार पांच गाल्यां की बांधांगे, कित्ते कोन जाऊंगी। हाँ, तो बांध लेंगे, मैं कौन सा नाटूं हूँ? हाँ। बस जाए भाई। राहुल। राहुल है। भाई राहुल है। स्याणा। रह ल्यो इब आड़ै। समझा दे ना छोरा नै, तेरी तो मान जाएगा। कुकर समझा दूं, बता दे। जी मैं रोया करदा, अरे सबर कर ले, सबर कर ले ना, बांझ सै, फलाण सै, या गौ माता भी नू सै, ए, गौ माता नै दिया सै बालक है। मैं भी तो अपणा घर खातर ही कहूँ थी। घर खातर है। नाम ना चल अपनी जात कहूँ थी मैं। ठीक सै, इब तू इस घर में रह, मैं छोरे के लिए जाऊँ मैं भी। ये देख वाली ना। रह आड़ै। माँ, गलत वे नहीं, गलत आपां थे। गलत तो थे बेटा। और तू बांगड़ ठाई खड़ा था, गां के ऊपर, गां भाजदी गई है बेचारी, हैं? कितनी काया उसकी दुख पाई होगी, आत्मा रोई होगी उसकी, ए बेशरम। सही कह बेटा, इंसान तो बोल के भी बता दे हैं, और ये तो जानवर है। इनका कोई ना, मैं बात करूँ राहुल तै, कित्ते ना जाण दूं ने। काम है ना, करिए भाई बात। कसम खा लो, गौ माता की सेवा करोगे पछे, ठीक सै ना, कि उनका बांगड़ मारोगे? ना। ना, ना, हम इसा कोई काम ना करां। हाँ बेटा। चल, इब उसे गां नै बांधांगे जिसनै ये फल दिया सै। हाँ, चल। आजा। और नहीं चली जाओ।